8 मार्च 2014 रात के 12:42 को मलेशियन एयरलाइन का एक जहाज कोलालमपुर से टेक ऑफ तो हुआ, लेकिन वो अपनी मंजिल पे नहीं पहुंचा। नाजरीन, ये बात है 8 मार्च 2014 की, यानी आज से करीब 9 साल पहले मलेशियन एयरलाइन के एक जहाज फ्लाइट MH370 को मलेशियन कैपिटल कोलालमपुर से टेक ऑफ करके चाइना के कैपिटल बीजिंग तक जाना था। फ्लाइट के अंदर 227 पैसेंजर्स बैठे हैं, 10 फ्लाइट अटेंडेंट्स हैं और 2 पायलट इस प्लेन को उड़ाने लग रहे हैं। एक तरफ है कैप्टन ज़ाहिरी अहमद शाह 53 इयर्स ओल्ड, ये एक सीनियर कैप्टन है मलेशियन एयरलाइंस के। दूसरी तरफ है फर्स्ट ऑफिसर फारिक हामिद, ये 27 साल के है। अगर इस प्लेन की बात करेंगे, ये जहाज़ 11 साल पुराना ये बोइंग 777 जहाज़ था। इसमें ना ही किसी किस्म की कोई प्रॉब्लम थी और ना ही पास्ट में ये जहाज़ किसी मैकेनिकल या इलेक्ट्रिकल हादसे का शिकार हुआ था। बताने का मकसद यही है कि ये मलेशिया और चाइना के दरमियान चलने वाली एक बिल्कुल नॉर्मल फ़्लाइट थी। लेकिन आज का दिन इस फ्लाइट के लिए किसी भी तरह नॉर्मल नहीं था, बल्कि एबनॉर्मल से भी काफ़ी बढ़कर कुछ था। बेशक इस फ्लाइट MH370 को सिर्फ 5 घंटे और 34 मिनट के लिए परवाज़ करनी थी, लेकिन टेक ऑफ से पहले इसमें ज़रूरत से ज़्यादा फ्यूल डाला गया, जिससे वो 7 घंटे 41 मिनट तक फ्लाई कर सकती थी, यानी अपनी रिक्वायरमेंट से भी 2.25 घंटे ज़्यादा। ये फ्लाइट करीब 20 मिनट तक उड़ान भरती है सही दिशा में। रात के 1:08 पर यह फ्लाइट मलेशियन कोस्ट लाइन को पार करके साउथ चाइना सी के ऊपर चली जाती है वियतनाम की डायरेक्शन में। ज़ाहिरी रिपोर्ट करते हैं कि प्लेन का लेवल 35,000 फीट पर है, सब कुछ नॉर्मल चल रहा है। इसके करीब 11 मिनट बाद एयरप्लेन पहुंचता है वियतनामीज एयर ट्रैफिक के जुरिस्डिक्शन के अंदर। इसी रीज़न से जो कोलालमपुर का एयर ट्रैफिक कंट्रोल है, वो रेडियो पर कहता है मलेशियन 370 कॉन्टैक्ट हो ची मिन 120.9 गुड नाइट। इसके बाद में ज़ाहिरी आंसर करते हैं गुड नाइट MAS 370। सुनने में ये सब कुछ नॉर्मल लगता है, लेकिन ये जो अल्फाज है कैप्टन ज़ाहिरी के, ये आखिरी अल्फाज थे इस एयरप्लेन से जो सुनने को मिले। उसके बाद इस फ्लाइट का कोई अता पता नहीं चला। ये मलेशियन एयरलाइन की फ्लाइट अचानक से गायब हो जाती है और ये घटना बन जाती है दुनिया की सबसे बड़ी एविएशन की मिस्ट्री। ये वो वक्त था जब फ्लाइट को टेक ऑफ किए अब पूरे 37 मिनट हुए थे। अब नॉर्मली होता यूँ है, प्लेन जब तक अपनी मंजिल तक नहीं पहुंचा, वो अपने रास्ते में आने वाले किसी भी बड़े एयरपोर्ट के एयर ट्रैफिक कंट्रोल टावर से कांटेक्ट में रहता है, और यहाँ भी कुछ ऐसा ही होना था। जी हाँ, आपने आखिरी मैसेज के ठीक 3 मिनटों बाद, यानी रात के 1:21 पर फ्लाइट MH370 अचानक रेडार से गायब हो गई। यानी कोलालमपुर और हो ची मिन दोनों के रेडार से प्लेन पूरी तरह से गायब हो चुका था। अब ये बात कोलालमपुर टावर के लिए तो बिल्कुल नॉर्मल थी, क्योंकि उन्होंने समझा कि MH370 अब वियतनामीज एयर स्पेस में दाखिल हो गया है, इसी वजह से उनके रेडार से गायब हो गया। लेकिन जब हो ची मिन कंट्रोल टावर ने फ्लाइट MH370 को अपने रेडार से गायब होते देखा, तो उनको कुछ गड़बड़ लगी। उन्होंने फौरन कैप्टन से खैरियत मालूम करने के लिए वायरलेस किया, तो आगे कोई रिस्पॉन्स नहीं मिला, और तभी हो ची मिन टावर ने कोलालमपुर टावर से कांटेक्ट किया और उनको इस सिचुएशन के बारे में बताया। अब नॉर्मली इस सिचुएशन में 1 घंटे के अंदर अंदर रेस्क्यू सेंटर को इन्फॉर्म करना होता है, लेकिन कोलालमपुर कंट्रोल टावर ने पूरे 4 घंटे के बाद एरोनॉटिकल रेस्क्यू कोऑर्डिनेशन सेंटर को इन्फॉर्म किया, और तब तक बहुत लेट हो चुका था। सुबह के 6:32 हो चुके होते हैं। ये वो टाइम था जिस टाइम पर एयरप्लेन को एक्चुअली में बीजिंग में लैंड करना था, लेकिन उसकी कोई लैंडिंग नहीं होती। तुरंत एक सर्च ऑपरेशन बुलाया जाता है, प्लेन को ढूंढने की कोशिश करी जाती है। ये सर्च ऑपरेशन एक इंटरनेशनल एफर्ट है, जिसमें 34 शिप, 28 एयरक्राफ्ट 7 अलग अलग देशों के इस प्लेन को ढूंढने की कोशिश करते हैं, लेकिन प्लेन का कोई नामो निशान नहीं मिलता। 4 दिन बाद 12 मार्च 2014 को खबर मिलती है कि प्लेन सिविलियन रेडार से ज़रूर गायब हो गया है, लेकिन उस रात एक मिलिट्री रेडार ने इस प्लेन को स्पॉट किया था। और हैरानी की बात यह है कि इस मिलिट्री रेडार के अकॉर्डिंग ये प्लेन आखिरी बार देखा गया था रात के 2:22 पर, और इसकी लोकेशन साउथ चाइना सी में नहीं थी, बल्कि अंडमान एंड निकोबार आइलैंड्स के पास थी।
اس خبر کو سن کے سارے حیران رہ جاتے ہیں کہ یہ پلین آخر گیا کہاں ہے۔ کیا یہ انڈیا کی ڈائریکشن میں اڑ کر کہیں ہمالیاز میں کریش تو نہیں کر گیا ہے؟ اگلے کچھ دنوں بعد ہمیں ایک نیا ثبوت ملتا ہے سیٹلائٹ ڈیٹا سے۔ پتہ لگتا ہے کہ پلین آٹومیٹکلی ایک سیٹلائٹ سے کمیونیکیٹ کرنے کی کوشش کر رہا تھا، لیکن پرابلم یہ تھی کہ اس پلین نے جب سیٹلائٹ سے کمیونیکیٹ کیا تو اس نے بس لاگ ان کرنے کی کوشش کری، وہاں پہ کوئی ڈیٹا ٹرانسمٹ نہیں کیا گیا۔ سیٹلائٹ کو بس اتنا پتا ہے کہ اس پلین نے مجھ سے کمیونیکیٹ کرنے کی کوشش کری تھی، لیکن اس کے علاوہ کچھ نہیں پتا تھا کہ یہ پلین ایکچولی میں کہاں پر ہے۔ ایکسپرٹس اور انویسٹیگیشن ٹیم کا ماننا ہے کہ آسٹریلیا سے 2000 کلومیٹر ویسٹ میں انڈین اوشن کے ٹھیک کروڈ سپاٹ پہ آ کر جہاز کے سیٹلائٹ سے کنیکشن ٹوٹا، یعنی کوالالمپور سے ٹیک آف کرنے کے بعد اس کروڈ سپاٹ تک پہنچنے میں جہاز کو پورے 8 گھنٹے لگے، اور جہاز میں ٹوٹل فیول بھی صرف اتنا۔ تو اس بات کے کافی زیادہ چانسز ہیں کہ MH370 اسی کروڈ سپاٹ میں ہی کہیں فیول ختم ہونے کی وجہ سے کریش ہو گیا۔ انڈین اوشن کا یہ ہائی لائٹڈ کروڈ حصہ پورے انڈیا سے بھی بہت بڑا ہے، اور یہاں پر سٹارٹ کیا گیا ڈیپ سی سرچ آپریشن۔ MH370 کو ڈھونڈنا بہت ضروری تھا، کیونکہ جب تک پلین اور اس کا بلیک باکس نہیں ملے گا تب تک یہ پتہ نہیں چلے گا اس کریش سے پہلے پلین کے اندر کیا کچھ ہو رہا تھا۔ کئی مہینوں نہیں بلکہ کئی سالوں تک یہاں پلین کو تلاش کرنے کا عمل چلتا رہا، لیکن یہاں پر بھی پلین کا کوئی سراغ نہیں ملا۔ 3 سالوں کے بعد ڈیپ سی آپریشن کو آخر کار ختم کر دیا گیا، جس میں $160 ملین سے بھی زیادہ خرچہ ہو چکا تھا۔ سرچ آپریشن کے دوران پلین کا تو کوئی اتا پتہ نہیں ملا، لیکن 2015 میں یعنی پلین کے غائب ہونے کے 1 سال بعد پلین کا رائٹ فلیپرون تیرتا ہوا آئی لینڈ آف ریونین کے ساحل پہ جا پہنچا۔ یہ پلین کا وہ حصہ ہوتا ہے جو لینڈنگ کے وقت کام آتا ہے۔ ملنے والے اس فلیپرون پر جب تحقیق شروع ہوئی تو ایک اور خوفناک حقیقت سے پردہ اٹھا۔ ایکسپرٹس کا ماننا ہے کہ جس وقت MH370 پانی میں کریش ہوا اس وقت یہ فلیپرون ایکسٹینڈڈ نہیں تھا، اور افسوسناک طور پہ اس کا مطلب یہ تھا کہ پانی پہ کریش ہوتے وقت جہاز اپنی نوز کے بل سمندر میں جا گرا۔ اگلے کئی سالوں بعد پلین کے کئی حصے افریقہ کے ساحل سے ملے، لیکن اس میں بیٹھے جو مسافر تھے آج تک ان کا کوئی اتا پتہ نہیں چلا۔ کچھ انویسٹیگیٹرز کا ماننا ہے کہ پلین ہائیجیک ہوا تھا، کچھ اس بات پر یقین رکھتے ہیں کہ کسی الیکٹرک فیلئر کی وجہ سے جہاز کو باہر کی دنیا سے کانٹیکٹ ختم ہوا، اور آکسیجن کی کمی کی وجہ سے پلین کے اندر تمام لوگ بے ہوش ہو گئے۔ خیر اصل ریزن کیا ہے یہ تو پلین کے بلیک باکس میں محفوظ ریکارڈنگ سے ہی پتہ چل سکتا ہے، جو پلین کے ساتھ ہی کہیں انڈین اوشن میں غائب ہے۔ امید ہے کہ آپ کو یہ ویڈیو انفارمیٹیو لگی ہو۔ آپ لوگوں کا بے حد شکریہ۔